औरत के पति परदेश बाड़े, औरत के भाव औरत कहते रही राजा जी अब की बार छठ में ना हम की करा साथे छठी घाट जाए। छठ औरत के भाव औरत कहते रही ना कोनो खबर ना समाचार कोनो आइल बा, आँख असरा में बा जियारा पलम घबराइल बा, चिट्ठी लिखले है घर छोट हम करत मानी, कैसे दौड़ा ले जाइब घाटे जीव डेराइल बा, की रउआ बाहर से घरवा जब ना, की रउआ बाहर से घरवा जब ना आई बुए बना मुझे छठ घाट के किरा संगे जाइबे बना छठ घाट के किरा संगे जाइबे बना मुझे रउआ बाहर से घरवा जब ना, रउआ बाहर से घरवा जब ना हाय बुए बना मुझे छठ घाट के केरा संगे जाइबे बना छठ घाट के केरा संगे जाइबे बना। बोल छठी मैया की जय। के करा से हम पिसवाई धोवल के हुआ, के करा से हम गिनवाए नारियल नींबुआ, के करा से हम पिसवाई धोवल के हुआ, के करा से हम गिनवाए नारियल नींबुआ, बूढ़े पानी कैसे ससुर जी के, बूढ़े पानी कैसे ससुर जी के अरहर में बना मुझी छठ घाट के केरा संगे जाइबे बना मुझी छठ घाट के केरा संगे जाइबे बना मुझी बारातिया भोरा हरी में 4 बजे देवरू लेके जइहे माथ पे दौरावा भोरा हरी में 4 बजे देवरू लेके जइहे माथ पे दौरावा भोरा हरी में 4
छठ घाट के रसोंधे जाइबे बलम छठ घाट के रसोंधे जाइबे बलम जी रउआ बहरा से घरवा जबना रउआ बहरा से घरवा जबना आइबे बलम जी छठ घाट के रसोंधे